मैं तोरो प्रेम दीवाना। बेबी। अब्बड़ टाइम के इंतजार करत हों, ते अभी आथस। गुस्सा मत हो मोर जान, मैं ना हमर घर के भैंसी मन ला फेयर लवली लगात रहे हों। भैंसी मन ला फेयर लवली लगात रहे? काबर? अजी, अभी शादी ब्याह के सीजन चलत हवय, त एकाध ठन भैंसा ह रिश्ता लेके हमर घर आही अउ हमर भैंसी करिया हे कहिके रिजेक्ट कर दिही त मोर तो इज्जत कइसे के तइसे हो जही। तेकर सेती मैं अपन भैंसी के थोथना म फेयर लवली लगात रहे, ताकि कोई भी भैंसा ओला देखे बर आए ना, एकदम सिलेक्ट करे। तोला भैंसी के शादी के पड़े हे अउ हमर शादी के नहीं पड़े हे? अरे, शादी करबो ना, ते टेंशन काबर लेथस? हाँ ठीक हे, लेकिन ते पैसा वाला हरस ना? हाँ, मोर तीर तो ना आज तक पैसा के दुकाल नहीं पड़े। मोर तीर इतना पैसा हवय, पैसा ल देखत देखत तोर आँखी पिरा जही, जाने? हाँ, त हमर शादी के बाद मोर बर सोना के अंगूठी लेबे। अरे, त अंगूठी कहिथस, मैं तोर बर सोना के हार, करधन अउ सांटी, पायल सब लेहूँ। ए बर्फ वाले, रुक तो गो। ए भैया, ए बर्फ दे गा। डाल एमा। पर दिन शीशी धरे धरे घूमत रहे जी। आज ये बर्फ वाला आइस ना, तब बर्फ खाय ल मिलिस। तहूँ खाबे का? गरीब। हम लोगों ने गरीबी देखी है।